अरे भइगे भइगे, जानना तोर भई ला। अबे गोल्डन, अभी नी जानस ना ते मोला, तोर मुड़ी म चक के मूतहूं त जानबे। दादा, कतका जाड़ लागत हे ले। दिया, दिया उड़ा ना दिया। जाड़ लागत हे, दिया उड़ा ना। ए निपोर के टुरा का कथे रे? का होगे बे? अतका जाड़ म सुतनो तलक नी देत हस। अरे कतका जाड़ लागत हे, ओढ़ा ना निपोर। अरे मुन्ना, तेहा खुद तो कंबल ला ऊपर सुते हस। ना अपन ओढ़े ना मोला ओढ़न दे हवय। अले भैया, कतका जाड़ लागत हे, कच्चा कच्चा लागत हे, एकदम से ठंडा ठंडा। ते मोला ओढ़ा तो भाई, मैं नहीं जाना। हात रे मुसवा कहीं के, दसना म मूत डारस अउ कच्चा कच्चा लागत हे कहत हस। आई, दसना म मूत डारे हमें? नहीं भैया, ते ह मूते होबे। अचु बे मुतरा कहीं के, मूते हस मोला कहत हवस। देख तू चड्डी कच्चा होही तोर। आई, चड्डी सही में कच्चा हे भैया। ओकरे कथा रे मूत के सूत के। अरे, टेम नहीं अभी रे। बिना हो गे हे, अउ तुमन ला देगा अभी सुतत हे। उठ तो गेहेन दाई, अउ कतका उठबो वो? अभी बुलाया है, तो उठे नहीं, पोरा कहीं के हुआ। नहीं अम्मा, मैं मूत डारे हूँ, ओकरे बाद भैया ह उठिस हे, कच्चा कच्चा लागिस हे ता। आई, मोर सुंदरू बेटा ह मूत डारे हे का जी? ले बेटा, कहीं नहीं होय। ले घाम होही त मैं सुखा दहा हई। अउ ते हरे निपोरहा कतर के, बिन्हा बिन्हा ला रेंगे बुला जाता ता डौरता सौरता। जावत देखा, जतका मोहल्ला के टुरा मन चल रहे, तुही मन लात दे के एकरा सुते ह। आई, ओसने बात हे दई। चल तोर गुड्डा हमन जाबो, देखथन कतका डौरथे तेला टुरा मन। निपोर के मन दई करा हमन ला गारी खवा, चल तो देखबो आज। चल भैया, मैं रेडी हवा। हाव, चल तो चल, चलबो हमन। ये दे निपोर दई सोझे के खिसियात रहिसे। एती जम्मो कोती के रस्ता ह सफा भरभंग ल सुन्ना परे हावय। त दो मन काय करत हे भैया? कति दो मन का सार गुड्डू? ओ मन साले मन डौड़े के नाम से करा के आगी तापत हावय। भैया, बड़ जाड़ लागत, चल हमन तापबो का? बढ़िया बात कहे गुड्डू, चल हमन तापथन। हाय, बने लागिस हे आगी तिल मार के। अबे, अबे, कैसे खुश रहत हबे? तुमन जलाए का आगी ला? अबे निपोल के, आगी ते हम भले ही जलाए हस, लेकिन जगह तोले काटे। बे, जगह सबके समझे। त जगह सबके, तेकर मतलब आगी भी सबके समझे। अबे ते का गुस्सा होथस भाई, चुपचाप रही ना, चुपचाप आगी ताप ना। आते हबे गोल्डन लइका का डरवात हस। ले ना यार, का होगे, लइका मन डरवा के रखना चाहिए जाने, बाद में फिर सावन मुड़ मुतथे। बे मोर भाई ओसने नोहे जाने, मोर भाई ह प्यार से गोठाबे त प्यार से जवाब देथे, अउ आए बे गोठाबे त लात से जवाब देथे जाने। अरे भइगे, भइगे, जानना तोर भाई ला। अबे गोल्डन, अभी नहीं जानस ना ते मोला, तोर मुड़ी म चक के मूतहूं त जानबे। अरे तोरो भाई भारी ढीठ हे यार। अब जाने बेटा ओकर से पंगा लेहे के मतलब। ले, ले, ले भाई दादू, शांत हो जा रे, तोर गुस्सा ला चेहरा टार भाई, मोर डर लागत हे। अब ओसने के वो दत बनी ने भाई। ले ते कहत हस त शांत हो जात हंव। तहूं ह बड़े भैया के जोहरिया अस, ले चल भाई के कुछु नहीं होय। ये अउ जी हवी भी तुहूं जाड़ लागत हे जी? अरे बाबा, सबको जाड़ लगता है यहाँ। अरे ओसने नहीं कहत हंव, तो सब फोड़ डारे सबको तिल, तब तुहूं जाड़ लागत हवय। अरे बाबा, इस इंडिया में तो सबको जाड़ लगता है रे बाबा, कितना भी बोल लो, कुछ काम नहीं आता। अरे हबीबी, ये है छत्तीसगढ़, छत्तीसगढ़। इहाँ तो अंते लऊ ज्यादा जाड़ लागथे हबीबी। अब जाना हबीबी, छत्तीसगढ़ के मजा। अब तापा मस्त आगी बैठ के। अरे बाबा, यहाँ तो जाड़ से जान निकल जा रही है। कभी रात को पेशाब पानी की ओर जाओ तो पता ही नहीं चलता कि सुसु यहाँ से निकल रही कि वहाँ से। ओकरे बर कथा हबीबी कि स्वेटर पहन के सुतो। हाँ, अउ तोर सही खटिया में मुतो। ले ना भैया, तहूँ जगह जगह इंसल्ट करत रहिथस मोल। वाह रे इज्जत के पहाड़। अरे भाई, मोलो कुछ इज्जत हावे, समझे कर। हाँ, तो बताओ हबीबी, तुम्हर कोती कतका जाड़ लागथे जी? अरे बाबा, हमारे तरफ तो दिन मन आप निकल नहीं सकते। हैं, ओ कैसे जी, दिन मन अब्बड़ जाड़ लागथे का? अरे बाबा, जाड़ नहीं रे, गर्मी लगता है, गर्मी। त रात के जी? हाँ रे बाबा, रात को बहुत जाड़ लगता है वहाँ, पर वहाँ रात के नजारे कुछ और ही होता है रे बाबा। हाँ, वहाँ बड़े बड़े बिल्डिंग है ना, सब में लाइट जलथे, त मस्त दिखत होही। अरे ना रे बाबा ना, लाइट का कमाल नहीं, लाइट तो सब तरफ ही जलता है। वहाँ रात को बीच पर बैठकर ऊपर चांदनी को देखने से अच्छा लगता है रे बाबा, ऐसा लगता है कि जन्नत पे आ गए हम। ए, ओसने बात हे, तुम गर्मी है यहाँ जी, हमारे यहाँ जी। तुमला चांदनी के नजारा देखाबो, नेंकर में सुता के। ये ऐसे हवाई जहाज ना, ओती ला हवाई जहाज रही, एती ला राकेट रही, एक नंबर की चांदनी ही छाए रहिथे सब कोती। ये अउ चंदा ल देखे न हो, तुम्हारे दिल खुश हो जाही। बाबा, इतना सुंदर नजारा होता है। हाँ वाह दीदी, इतना सुंदर नजारा होथे हमर कोती, मजा आ जाथे, मजा। तब तो आना पड़ेगा रे बाबा, गर्मी समय यहाँ। ये हाँ जी, हाँ, welcome, welcome, तुम्हारे हमेशा welcome. पर जाड़ यहाँ सच में बहुत बढ़ चुका है रे बाबा। ओतका ला जाड़ सहे बर लागथे हबीबी। अरे हबीबी, तुहूँ हा, इहाँ जाड़े के तो मजा हे, जाड़ में सबसे ज्यादा मजा आथे इहाँ। हाँ? तब तो पूरा जाड़ काटूंगा रे बाबा यहाँ तर मैं। काटत काटत हबीबी के फट जही, देखबे ना जाड़ में।